नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के बारे में, जो कि अब आप लोगन के नज़र आवे वाला बाड़े बादशाह के साथे। जी हाँ, हिट मशीन खेसारी लाल और अक्षरा सिंह के बाद बादशाह जी अब पावर स्टार पवन सिंह के साथ कोनो प्रोजेक्ट पर काम कर रहल बाड़े, जो कि बहुत जल्द आप लोगन के बीच धमाका कइल जाई। जी हाँ, त ई जौन प्रोजेक्ट बा बहुत ही बड़ा होई और एकर इंतज़ार आप लोगन के कुछ ज़्यादा ही करे के पड़ी। जी हाँ, कैसे कि ये साल ना, अगला साल यानी कि साल 2022 में ही आप लोगन के ई प्रोजेक्ट हो सकेला देखे के मिली, और जब भी मिली बहुत ही बड़ा बम्पर धमाका हुई। फिलहाल आप लोगन के अपडेट बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी पटना पहुँच चुकल बाड़े, और पटना में वो कुछ शूटिंग वगैरह करिए, गाना रिकॉर्डिंग भी शायद करिए, और वो सब करके आप लोगन खातिर नया नया देहाती टाइप के गाना सब लेके आई हैं, जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करी। तो यह दूगो अपडेट रहे जो कि आप लोगन के देवे के रहे। अगर अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।